बन के बदरानियन्ना बरसला कबो हो बन के बदरानियन्ना बरसला कबो हम तो जरता जेठ के सिवन के तरह हम तो जरता जेठ के सिवन के तरह काहे क्रिया धरावे तुआन के तरह काहे क्रिया धरावे तुआन के तरह तोहके पुतरी मेरा खीला परान के तरह तोहके पुतरी मेरा खीला परान के तरह दूसरा के रूप के बखान करेला जब तुम दूसरा के रूप के बखान करेला जब तुम दूसरा के रूप के बखान करेला हमके लागेला करे जवाबे पान के तरे हमके लागेला करे जवाबे पान के तरे तोहके पुतरी मेरा खिला पुतरी मेरा खिला परान के तरे काहे क्रिया धरावेला तू आन के तरे हो काहे क्रिया धरावेला तू आन के तरे रद्द अखबार ऐसन जाने ला हमें राही रद्द अखबार ऐसन जाने ला हमें राही रद्द अखबार ऐसन जाने ला हमें तुहके जाने लगी पुरान के तरह तुहके जाने लगी पुरान के तरह तुहके पुतरी मेरा खिले परान के तरह तुहके पुतरी मेरा खिले परान के तरह क्रिया धरावेला आन के तरह हो काहे क्रिया धरावेला आन के तरह हो काहे क्रिया धरावेला आन के तरह ये बहुत ही प्यारी सी फरमाइश हम सभी के बीच में आई है। माँ बच्चों की जान होती है,